गुचा इन्ना निमन ओन्टा पुना मोबाइल एददन। ई मोबाइल रई K14, ई मोबाइल के नामे रई। और ई सन्नी कुना मोबाइल रई। एरा इसन हनी चार्जर लग्गी और इसन सिम लग्गी। अक्कुन ई मोबाइल नू इदा की लाइट हकी, ई मोबाइल नू अक्कुन सिम भी डलचका रई इदा एरा होआ। और अक्कुन इया फोन भी बरई और नाम एक दूसरे करे कछनखरआ भी ओंगदत। तो ई मोबाइल नू डंडी मना सकदत, इदिसन एरा होआ इदा एरा सिम डलचका रई, इया अक्कुन एयरटेल की सिम डलचका रई। इदिसन एरा, और फोन करे कछनखरआ भी ओंगदत नाम, इसकान फोन रकी पर्सनल मोबाइल की निम्है गने शेयर नना चालकदन, है मला, एकासे रई कमेंट नना की तेंगके, एंगा पुना लग्गिया, अदी चड्डे होरमर गुसन शेयर नलदन, और एन्नेम पुना पुना वीडियो एरा गे ई चैनलन लाइक सब्सक्राइब ननके चिके। होरमारिन ओ लगदन दव उल्ला।